देवर जी के जीत के समाचार से ही आज हमारे काम प्राप्त करी है। कमाल के जुगाड़ू आदमी बानी रहुआ। जब रहुआ जैसे कौनो महारानी सड़क पे खड़े खड़े खड़ा करके आवश्यकता पैदा कर देनी तो हम गरीबन के मजबूरी हो जाला जुगाड़ के आविष्कार कइल। मंडी भूख न जाने प्यार न जाने तोहरे पता पर जाई हमरे है मोबाइल के बिल। अब याचना ना हिरण होगी, प्यार के जंग भीषण होगी। हमरे पता बजे आई तरानी फाड़ दे हम तोहर बिल। तू अपने दिल के चेक फाड़ के खजाना खाली कर देले बाड़े, वो कोनो दूसर के नाम के। शादी ब्याह के मामला जन होला 3 मन के होला। पहला मन लड़का के कि लड़की अच्छा मिले। और भाई बलराम भाई मत बोला, ब्याह करे के बाद अखियां में हमर यार यार होठवा पे बड़ुए प्यार प्यार मारुआ रुआ में यार यार दिल धड़के प्यार में बार बार हो गइल बाकी अच्छा। मन किसमिस किसमिस बोले रहल बा किसमिस किसमिस। कमाल की बेटी पैदा कैलू है। प्यार करत या तिवरिया संग है, ब्याह करल चाहत या पहलवानवा संग है। अब भागल बिया लल बबुआ के बेटा संग। प्यार के दाना ईटिंग ईटिंग छातियां धक धक बीटिंग बीटिंग लव यू। अरे राजा है हम अपना दिल के, अरे जाने ना जिला जवान। राम दयाल, अमीरी और गरीबी जीवन रूपी नदी के वो दुगो किनारा है जे कबो मिले नहीं। प्यार व्यार कुछ होके नहीं राधा, खाली शरीर के जरूरत पूरा करे के चोचला भर पा। करके देख ले दुनिया के लगी बुझावे के, बुझलना बा प्यार के दिया आंधी के टकराए। अब अमर होके खातिर मरे तो पड़वे करी, बाकी फुकटे ना मरे। राखी से आवाज आई प्यार के सलाम। हाँ, आवा खोल लो प्यार के खाता, बनल रही मोड़ हो, लेके फिर तू अपन एटीएम, जइहा प्यार में डूब हो। एटीएम? अरे हाँ, एनी टाइम मोहब्बत। अब इतिहास में एगो मेहरारू के दूगो भतार रही तो रिश्ता का कहाई, लिखल नहीं खे तो का करी। पहिल का गोली पापा पर तू ही चलोले रहूंगी। देखला खून के रिश्ता प्यार के रिश्ता पर कितना भारी बा। सुहाग के लालिमा सिंदूरे से शोभेला केशव और राधा के मांग के लालिमा सुबह के सूरज जैसन चमकत रहे। ये हमार मनोकामना बा।